सरदार सुत गई, कारागार खुल गई। वासुदेव बाबू उठाई कर चलले तो धइले के परवा प धइले के परवा प ललना ए ललना ऊपर से परे लागल दुनिया रे सुतल सारी दुनिया न जमुना जी एकदम सुखल रहे। जो सही जमुना जी में वास्तु जी पैर डली, जमुना जी खलखला के बढ़ गई भगवान के चरण छुए खातिर। इतना जब पानी आयल घेंटी भर तब वासुदेव सोचे तारे कि हम डूबा में एहू डूबी है हाय रे भगवान चरण नीचे को देले। जमुना में उठा पुजारी जी हमारे भगवान के बड़ी रुपए के आशीर्वाद देनी। यही भगवान के जन्म उत्सव हो जरा खातिर हमने के इतना जलसा कल जाता तन ई गीत जरूर होके के चाहिए जरा कहल जाला सोहर। अब देखी बराबरी में बदलई कल जाला, चना से चना बदल जाला, लेकिन वासुदेव जी क्या कहले चना के धो देले खेसारी उठा के छल देले, लइका धो देले लइके उठा के छल देले। बदले में कोइले नहीं सही कारागार में ले जैसे पहले व्यवस्था रहे सब सही हो गई। पहरदार जा गई बा लड़की के रवाई सुन ले जब जेल के अंदर से क्या क्या पहरदार को लड़का जन्म ले लस मालिक के खबर जना। अब तो कौन चिंता में रहे कि जब ले लड़का के मारम ना तब ले हम पानी ना पियब। अब अइले कौन से दौड़ल कहले रे देवकी ते अपन बेटा कोतर भैया लइका ना महंगनी जन्म भइल बा मरबत हाथ कापी कोन राक्षस के मरला वो लइकी आकाश में उड़ गई। 8 भुजा लेके दर्शन देले कहली करे पापी कंस ते हमरा के का मरबे, तारा के मारे वाला सोना के पलंग पर दूध पियता। और जाके विद्याचल में आसन ले ले। विद्याचली माई कहले जो आज दर्शन करे जाते नहीं जा, लेकिन माई कहले 2 मिनट में गरबाद लेदारी।